हमन फिर ले आगेन वो लेके देसी हिप हॉप। साले गिलास फूट गे हे, नवा गिलास ले लगही। अबे ओला गिलास नइ कहे, गलास कथे। हाँ, त हमन छत्तीसगढ़ी में गिलास किथन। कइसे भुलाबे मोला, मया करथों मैं तोला। का गिलास ला फोड़ दे? अब वो ये मोबाइल के ग्लास फूट गे हे कहाथे, एक झन समझ रहे हो? वैज्ञानिक बताइस हे। समझ रहे हो आप? गिलास कहिके मार समझ रहे हो? पड़ी तो एक रापट रे। ओकरेच बर तो हंव मैं ह। आज का दिन हे जानत हस? दिन भर का मोबाइल में से कोचकत कोचकत रहिथस। आज सोमवार ताय वो। आज सोमवार तेला महूं जानत हंव। आज तोर बबा ल पितर मिलाय, जा कहीं कुछ सामान लेके तो अउ सगा वगा ल नेवता निमा दे, निमंत्रण दे दे। तो बिचारा ल अलग काबर करे हो, तेम फेर मिलाय लगही। इतने तेजस्वी लोग हैं मिलाय हमारे लगथे गा, पितर हे, पितर। बड़ा हरामी हो बेटा। त पइसा वइसा दे तभे त लाहूं। तोर भइया घर चल देबे, दुनों भाई मिला के मानहू पितर, उहू दिही पइसा। मैं नइ जाहूं ओकर करा, मोला नइ मिलाना हे। वो अलग खाथे ना, वो अलग मिलाही, मैं अलग मिलाहूं। जा बेटा, बड़े भाई ये गा ओहा। दुनों भाई एके जगह एसो साल मान लो, त अलग अलग मानहू, पइसा उसा दिही ओहा। वो 1 रुपया नइ दे, भारी किन्नी आदमी, मोर ले बड़े, मैं जाबे नहीं। जिंदगी का मजा तो खट्टे में है। सारी मोर सारी सारी वो। मैं मिस्त्री पलस्तर के रानी फंटी करनी धरे। ते कहीं किसे रद्दा रद्दा मीटर था का? पूरे पचक्की। अरे बेझर नहीं तो देखत नहीं, घर के मुहाटी में बइठे तेला। कंट्रोल। अउ काय मैं जो नाकता हूँ तो रद्दा समझ ले रहे। अब ये तोर काय गा? अरे। अभी तो रोज रोते हैं बरस घर रे। अभी तोर काय सुख लगत हे? बुरा हाथ में। ए बेटा, अइसे रे, हमर इहाँ बबा हे ना, वो तो बूढ़ा बबा रे। हाँ, रहिस हे। हाँ, रहिस हे। हाँ, त वो ह ना पहिली दतवन घिसय, अउ ओला भी पितर मिलात हवन। हाँ। त बिने बिने घिसय, ओकर आदत रहिस हवय। त उही नाम से ना ये लोटा अउ दतवन ला घिसत हे बेटा, अउ कुछु नहीं। अइसने भी करथे का? हाँ। त वो तो मैं देखे हंव, गुड़ाखू भी घसय गा। त गुड़ाखू भी घसबे गा? नहीं, अब ओतना कला भी नहीं करना, मतलब जतका बन जाए ततना करे लगथे। अच्छा, हाँ। हाँ। अउ ओती अउ तोर कका ल देखबे त रे, वो कइसे करत तेला रे। हाँ, हाँ। त सुन न गा। हाँ। आज पितर तोर गा। हाँ। त बरत बनी। हाँ, बनाबो बेटा, काबर नइ बनाबो रे। अउ वो वाला रोटी, पूड़ी वाला। हाँ, उहू से बनही। त मैं आवत हंव घर ले, जल्दी कर। हाँ, अउ घरो के मन ला कहि देबे, है ना? इहे रांधनी खाही सब झन। मैं पूरा गांव भर ला बुला देथन आज। गांव वाला नहीं रे भइया, गांव वाला नहीं खवाना हे हमन ला। हाँ, ले, हमरे घर में तो बुलाए था। घरे भर के, आज हाँ। हमन सुबह शाम इहेच खाबो। ठीक है, ठीक है। हाँ, त मैं निकला, जल्दी आता हूँ। जल्दी आ जा, जा। है ना, मौजी करत हंव। हैं? वो कका किथे कि हमर पितर हे कि किस्मत चेता हे। अउ अच्छा किथे, ये दोनों भाई ए का तोर गा, अभी छोटे काका भी कहाथे हमर पितर का किथे, अभी तहूं अच्छा किथस। हम साले का जाबो, हम सुने भी हम नाच बेटा में कर खातर। ओहू बनात हवय। अब तागा हमला चेताइस गा बिच्चे गा। हमला कुछ नहीं बताए वो हरे। अब वैसे भी मैं बड़े आंव, मोर खाही बाबा हा। हाँ, तो तुम्हारा खाना है ना? हमारा खाना है। हाँ, तो वो समझा भाई, हमला बुलाए जात हम। निकला भाव से टक्कर लेने। जब ले देखे हमन तरसाते वो तोरा देखे बिना बइहा। हमार घर खाना खाए बर जाने जी। हमार घर जाबे जी, खाना खाए जी। हाँ। अबे हमार घर आना है, तोला अउ तोर पूरा परिवार ला धर के आबे। हाँ, ठीक। हमन झारा खवाथन, कंजूस नो हन। हाँ। बे, हमू मन खवाथन, हमू मन कंजूस नो हन पूरा। हाँ भैया, आऊंगा, आऊंगा। अबे, हमर घर आबे, हमर घर आबे, हमर घर आबे। काकर घर जाबे? काकर घर जाबे, भगत साले हो। चेहरा ला देखेंव त। का वीडियो बनाथस अम्मा? Thank you, thank you. का वीडियो बनाथस वो? Thank you, thank you. अउ वो का वीडियो बनाथस का, कुछ समझे में नहीं आवे करे। ते एती वीडियो बनाथस, पापा ओती काकर से झगड़ा होवत हे? ए झगड़ा जा बेटा, छोड़ा बे याला। हाँ, हाँ। अबे, हम, अबे, ए मन काबर लड़ी होत, मोर घर पहिली आही कहिके। बाबा, तहीं आ बाबा, वो बता गा काकर घर पहिली शुरू कर। का होगे छोटू बेटा, आखिर खोल रे, आगे बेटा। बबा, आ गे लेच गा। हाँ, बता बेटा। अगा देख ना, ओमन झगड़ा होत, मोर घर पहली आही, मोर घर पहली आही कहिके। अरे, ये हे बेटा, हम ह बेटा, आदमी ह मरे के बाद सबले देवता तुल्य हो जाथे। अउ देवता मन बेटा, काकरो घर भी, जैसे हुमन धूप ला पाए के बस, हमर मन के बेटा आस विश्वास रहिथे बस, है ना? अउ उही हुमन धूप ल पाए बर ना हमन ह आथन कि हम देखे बर आथन कि हमर लोग लइका मन कसना हे, सब मिलजुल के हे कि नहीं कहिके, उही ल देख के बेटा हमन खुश हो जाथन बे। वैसे तो बेटा रीति रिवाज के हिसाब से ना बड़े बेटा के पहली हक बनथे, ओकर बाद फिर छोटे मन के बनथे, लेकिन जाना तो सब घर रहिथे। अउ जाना का बेटा, सब झन एक जगह मिलजुल के रहत होही अउ सब प्रेम भाव के साथ रहिथे कहिके हमन ह उही म संतुष्ट रहिथन। जैसे भगवान मन ह एक समय म सब जगह उपस्थित रहिथे, भगवान मन ल सिर्फ हुमन धूप के आशा रहिथे, ओसने हमू मन ल हुम धूप ओमन जो चढ़ाथे ना, ओकरे आस रहिथे बेटा। अउ हमन इही पितर के बहाना म देखे बर आथन कि हमर जो वंशज हवय, ओमन ह बढ़िया मिलजुल के हवय कि नहीं कहिके, अउ उही ल देख के बेटा हमन खुश हो जाथन रे। अउ ए मन ह कहाँ लड़ई झगड़ा होवत हवय, मोर भाई, मोर भाई कहिके, है ना? ए मन ला समझाबे बेटा, जाते हाँ कि सब जगह एक झन मिलजुल के मानबे। बबा ह मोला आके बताइस हे मोर सपना म इसे बोल। ठीक है, ले जात हँव बेटा मैं। हाँ। है ना? बने काम करत हा ना तुमन, लड़ई झगड़ा होगे। अभी तुमन उसने करत हा ना, बड़े बाढ़बो हमन तुहर मन उसने करबो। बबा आइस हे कहत रिहिस हवय, एम छोटे बड़े कोई बात नहीं होवय। वो कहिस हे कि मैं ह जब खुश रहिहा, जब तुमन सब परिवार एक साथ प्रेम भाव से रहिहा ता। अउ वो कहिस हवय, मैं तभे संतुष्ट रहिहूँ, जब मोर सब संतान मन एक साथ मिलके पितर मनाही अउ मोर प्रेम भाव से याद करही। तो तुहू मन ह बढ़िया प्रेम भाव से मनावा, नहीं त हमू मन बड़े बाढ़बो ना, हमू मन सब भाई इसने लड़ई झगड़ा होबो। तुहरे का, तुमन जिसने करे तिसने हमू मन करबो जी। सही बात है छोटू, हमर मन के आंख बंद हो गए रहिस, हमन आपस में भाई बहनी हो के ना कसाई हो गए, आपस में झगड़ा होवत रहे। अउ आज से हमर लइका हमर आंख खोल दे नहीं लगे, अब हम संग में मिल के पितर मनाबो। हाँ, हमर बाबा, दादा, भाई। मैं जिंदा हूँ, तो बहुत जिंदा हूँ। मतलब सब झन ला मनाबो हमन ह। अउ खुशहाली से मनाबो। मनाबो। अभी मजा आएगा। मोर घर में आगे पीतर ना, तर जाही मोरो जिंदगी। जियत में दाई ददा पानी नहीं पावे, मरे मा पीतर मनाए रे भाई, मरे मा पीतर मनाए। घर मा बरा चीला बनाए, घर मा बरा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और शेयर करो संगवारी वीडियो ह सिर्फ एक मनोरंजन मात्र रहिस हे। लास्ट में एक छोटे से समझाए के कोशिश करे हन कि परिवार जो होथे एक दूसर से जुड़ के रहना चाहिए, मिल के रहना चाहिए। बस यही बताए के कोशिश करे हन। ज्यादा लंबा नहीं बना पाए हन, ओकर लिए माफ करहू। और कुछ गलती होही ओकरो बर माफ करहू। और कोनो जगह गलती दिखी तो कमेंट करके जरूर बताओ। ए मेर अउ ऐसे रहना इसकी के। हाँ। और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो। और चैनल ला सब्सक्राइब करो। और नवा देखे मन चैनल ला सब्सक्राइब करो। तो बस मया दुलार बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।